मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। दरगाह पेरवेल भरिसां अणॼातल हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली नवाज़ थॾे ते क़तलु थी वियो। अवां खे आगाह करे रहिया आहियूं अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां त टंडो मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। दरगाह पेरवेल भरिसां अणॼातल हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली नवाज़ थॾे ते क़तलु थी वियो आहे। अवां खे आगाह करे रहिया आहियूं अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां त टंडो मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। दरगाह पेरवेल भरिसां अणॼातल हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली नवाज़ थॾे ते क़तलु थी वियो। अवां खे आगाह करे रहिया आहियूं इंतिहाई अफ़सोसनाक ख़बर जे हवाले सां त टंडो मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। दरगाह पेरवेल भरिसां अणॼातल हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली नवाज़ थॾे ते क़तलु थी वियो। अफ़सोसनाक ख़बर खां अवां खे आगाह कंदा हलूं त टंडो मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। दरगाह पेरवेल भरिसां अणॼातल हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे ॾिनी। गोलियूं लॻण सबबि अली नवाज़ थॾे ते क़तलु थी वियो। अफ़सोसनाक ख़बर खां अवां खे आगाह करे रहिया आहियूं त टंडो मीर अली भरिसां हथियारबंदनि घर में घिड़ी फायरिंग करे हिकु ॼणे खे क़तलु करे छॾियो आहे। वधीक तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन ते मौजूदु आहे टंडो मीर अली खां सिंध टीवी रिपोर्टर काशिफ़ अली समूह। जी काशिफ़, फायरिंग बाबति आगाह कजो। हाँ जी बिल्कुल। टंडो मीर अली भरिसां दरगाह पीरवेल भरिसां नामालूम हथियारबंदनि जवाबदारनि जी फायरिंग में हिकु ॼणो क़तलु थी वियो आहे। इतलाहनि मूजिबि अली नवाज़ ढींगो पंहिंजे घर अंदरि निंड पियो हो त उन दौरान नामालूम हथियारबंद घर में दाख़िल थी करे अली नवाज़ ढींगो मथां फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में हू मौक़े ते ई फौत थी वियो आहे। मक़तूल जे माइटनि ॿुधायो आहे त असांजे माइटनि जी शादी हुई, असां सभई शादी ते वियल हुयासीं ऐं अली नवाज़ ढींगो मक़तूल जेको आहे उहो घर में अकेलो हुयो, जंहिंखे हथियारबंद घर में घेरी करे गोलियूं हणी क़तलु कयो आहे। ॿिए तरफ़ सेठा जा पुलिस वाक़े वारे जाइ ते न पहुची सघी आहे। मक़तूल जे वारसनि जो चवणु आहे त SHO सेठा जा नज़ीर भयो सिर्फ़ु टिक टाक ठाहिण में मसरूफ़ आहे। वारसनि SSP खैरपुर खां मुतालबो कयो आहे त जवाबदारनि खे गिरफ़्तार करे असां सां इंसाफ़ कयो वञे। जी असां सां इंसाफ़ कयो वञे। ठीकु आहे काशिफ़, तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।